स्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। सबसे पहले हम प्रियंका सिंह सभी दर्शक लोग के गोड़ छूके गोड़ लागतानी। हम प्रियंका सिंह इ नवरात्र के शुभ अवसर पर रउआ लोग के बीच में लेके आइल बानी आदि शक्ति के नव कथा। त आई आज सभी लोग के हम सुना रहल बानी माँ शैलपुत्री के कथा। देखी लोग, बात ओ समय के बा जवना समय भगवान राम के वनवास भइल रहे आ सीता मैया के हरण भइल रहे। राम लक्ष्मण माँ सीता के खोज में बन बन भटकत रहनी, वृक्ष से लता से पूछत ओही रास्ता से जातनी जहाँ भगवान शिव आ मैया सती पर्वत पर बैठल बानी जा। तभी भगवान शिव के नजर प्रभु राम के ऊपर पड़ल। भगवान शिव प्रभु राम के देखते ही प्रणाम कैनी आ प्रणाम करके उहाँ के मन में बहुत सारा भाव आयल। तो देखी उ भाव कैसे बा, रवा लोगिन के हम गा के सुनावतानी। देखी शिव शंभु कर
चले ले सरकार नुएरा पैदल चले ले सरकार नुएरा देखी शिव शंभु करे लगा ले भजनवा हो लगा ले भजनवा हो पैदल चले ले सरकार नुएरा पैदल चले ले सरकार नुएरा मोने मोने हथवा जोड़ी कइले पारनामावा हो कइले पारनामावा हो मुँह भइल सती के बरियार नुएरा मोह भइल सती के बरियार नुएरा हाँ हाँ कहले भगवान रूप धइले मनुष्य तानावा हो धइले मनुष्य तानावा हो राक्षसन के करेला संहार नुएरा राक्षसन के करेला संहार नुएरा मनलीन सती अपना स्वामी के बचनवा हो स्वामी के बचनवा हो कैली परीक्षा के विचार नुएरा कैली परीक्षा के विचार नुएरा त माता सती प्रभु राम के परीक्षा लेवे खातिर मैया सीता के रूप में अपने आप के बना के जाता रही। जैसे ही प्रभु राम के सामने गईली प्रभु राम उनके देखते ही पहचान गईनी। प्रभु राम कहतानी माता अकेले। तुलसीदास जी रामायण में एगो चौपाई लिखले बानी, एके हम ओह पारंपरिक धुन में रुआ लोग के सुनावतानी जवन हमनी के दादा परदादा गावत रहले। त आई देखी कैसे भाव बा। निज माया मलु हृदय बखानी बोली भी हसी राम मृदुवानी जोड़ी पाणी प्रभु कीन्हे प्रणाम पिता समेत लीन निज नाम हे कहु बहोर कहाँ वृष के तू विपिन अकेली फिरहु केहि हे तू विपिन अकेली फिरहु केहि हे तू यही तन सती भेंट अब नाही शिव संकल्प कीन्ह मन माही किया हो सती हमारा पतनी ना विश्वास कैलू जिंदगी हरास कैलू हो किए सती कुल मर्यादा
परीक्षो ना पास कैलू हो। किया हो सती हमारा पतानी न विश्वास कैलू, जिंदगी हरास कैलू हो। किए सती कुल मर्यादा हमार सब नाश कैलू, परीक्षो न पास कैलू हो। कहते तो रहनी हवे करतार हो, कैलू जीत बात न मनलू तू तो हमार हो। कहते तो रहनी कि हवे करतार हो, कैलू जीत बात न मनलू तू तो हमार हो। कि ए सती मालिक रहले हमार दास कैलू, परीक्षो न पास कैलू हो। कि ए सती कुल मर्यादा हमार सब नाश कैलू, परीक्षो न पास कैलू हो। परीक्षो न पास कैलू हो, परीक्षो न पास कैलू हो, परीक्षो न पास कैलू हो। कुछ दिन बाद राजा दक्ष के घरे यज्ञ होता। भगवान शिव और माता सती के निमंत्रण नइखे आइल। देवता लोग आकाश मार्ग से जाता नी जा। तब भगवान कहतानी कि तोहरा नैहर में यज्ञ होता आ हमनी के निमंत्रण नइखे आइल। दक्ष सकल निजे सुता बोलाई, हमरे बैर तुमहु बिसराई। ब्रह्म सभा हम सन दुख माना, तेहि ते अजहू करही अपमाना। भगवान शिव कहतनी कि राजा दक्ष प्रजापति आपन सबके बुलैले बाड़े, लेकिन हमनी के न्योता नइखन भेजले। जाना तारू काहे? एक समय हम सभा के सभापति रहनी। राजा दक्ष के उस सभा में सब लोग प्रणाम कइल, लेकिन हम अपन आसन ना छोड़नी। तो ओही खिसी अपमान के बदला में राजा दक्ष यज्ञ करता रहे आ हमनी के न्योता नइखन भेजले। सती फिर जिद धरतारी कि हम बिना निमंत्रण के जाइब। त शिव जी कहतानी कि बिना निमंत्रण के कहीं ना जाइल जाला। त सती भगवान शिव से का भाव में कहतारी, यद्यपि मित्र प्रभु पितु गुरु गेहा, जाइया बिन बोले हूँ ना संदेहा। एकर मतलब ई भइल कि मित्र, प्रभु, पिता आ गुरु के यहाँ बिना बुलैले भी जाइल जाला। ई सती भगवान शिव से कह रहल बाड़ी। तब भगवान शिव सती के साथे दूगो दूत लगा के भेज देतानी उनका नैहर। लेकिन ओहिजा शिव के आसन ना देख सती पछता के रोआ तारी। आ का कहतारी देखी, का भाव बा, बड़ी विरह बा। बहुत ध्यान लगा के सुनी जा। मन ले रहती पाती के हम बतिया, ई हवाई ना होई थे। आ मन ले रहती पाती के हम बतिया, ई हवाई ना होई। मन ले रहती पाती के हम बतिया, ई हवाई ना होई। मन ले रहती पाती के हम बतिया, ई हवाई ना होई। केहू लता के हमके बाबूजी ना बोलेला,
ऐसन अपमान देख के मन ही मन सती पछता रहल बाड़ी और बहुत क्रोधित हो गइल बाड़ी। आ देखी क्रोध में आके का अनर्थ हो गइल बा। ओजा जहाँ हवन हो रहल बा त का भाव बा, बहुत ध्यान लगा के सुनी जा। हाँ देखी के दासा सोती मन मन सोचाली, क्रोध के अग्नि पर कट भइली उनके न रोकाली। हाँ देखी के दासा सोती मन मन सोचाली, क्रोध के अग्नि पर कट भइली उनके न रोकाली। जरत सबके लेलस छाट पटिया ई हवाई न होई, जरत सबके लेलस छाट पटिया ई हवाई न होई। बनले रहती पाती के हम बतिया ई हवाई ना होई। बनले रहती पाती के हम बतिया ई हवाई ना होई। सती के जरला के बाद उहाँ जौन जौन भी भइल, जौन भी घटना घटल, 2 गो दूत शिव जी से आके कहले। शिव जी क्रोध से जटा के बाल नोच के वीरभद्र के प्रकट कके कहने की जाके दक्ष के जग विध्वंस कर दो। दूत जाके ओही हवन कुंड में दक्ष के मूड़ी डाल देता रे, भृगु के दाढ़ी नोच लेता रे। बड़ा ही भयानक दृश्य हो जाता हो जा। तो देखी आगे कैसे का भाव बा और शिव जी के जौन भी व्यथा बा उ आगे के लाइन में हम प्रस्तुत कर रहल बानी। तो आई सुनल जाओ। जब शिव के लागल पाता तुरले आपन एगो जाटा, जब शिव के लागल पाता तुरले आपन एगो जाटा, वीरभद्र के ओहिजा भेजले खिसी। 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 त जब गइले वीरभद्र कर लागले उपद्रव, त जब गइले वीरभद्र कर लागले उपद्रव, दक्ष के मुरियो ओही में झोंकैले खिसी। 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 बनल रहे जे आचार्य भइल ऊना कोना कार्य, बनल रहे जे आचार्य भइल ऊना कोना कार्य, ओही जब भृगु के दाढ़ी नोचैले खिसी। ओहिजा भृगु के दाढ़ी नोचैले खिसी। ओहिजा भृगु के दाढ़ी नोचैले खिसी। ओहिजा भृगु के दाढ़ी नोचैले खिसी। बाद में देव लोग प्रार्थना करे लागल, प्रभु शिव बचाई, क्षमा करी। फिर ओही सती के राजा हिमाचल के घरे जन्म भइल और शैल के पुत्री होखला से शैलपुत्री नाम पड़ल। त ई रहल माँ शैलपुत्री के कथा जौन हम आप लोगन के आज सुनैनी। माई के दूसरा रूप के कथा हम अगला भाग में सुनाई। तब प्रेम से बोली शैलपुत्री मैया की जय।